कि धन धन रे छत्तीसगढ़ के भैया मोर किसान। अउ तहीं सबो के देवता धामी, तहीं हा चारों धाम। धन धन रे छत्तीसगढ़ के भैया मोर किसान। का करत हस शंकर भैया? ये तो कपड़ा धोत हूँ भाई, कपड़ा धो धो हाथ दर्द देतिस भाई, लेकिन ये कपड़ा के मैली निकलत नहीं है भाई। अरे भैया, ये देख, ड्रीम डिटर्जेंट पाउडर। अच्छा। ये पाउडर ला मैं लगाए हूँ अउ मोर कपड़ा देखते हैं। हाँ। एला एक बार इस्तेमाल करके देख। अच्छा, दिखा भाई, अच्छा है का? खुशबू भी तो अच्छा लगथे। आहा, लगथे। ओहो, बहुत सुंदर है। वाह, चकचक ले निकलिस भाई, मैल है यार। है नहीं दमदार? दमदार है भाई। Dream detergent powder. Dream detergent powder मैं यूज करो संगवारी हो, आप मन भी यूज करो, पूरा परिवार के विश्वास, ड्रीम डिटर्जेंट पाउडर। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल संगवारी हो। और मोर मितान चैनल लगातार हमर छत्तीसगढ़ के कलाकार, नवा से नवा, पुराना से पुराना, जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथे। और संगवारी हो, आप मन ला मैं बता देना चाहत हूँ कि आज हमर बीच में कोन हे, तेला आप मन भली भांति जानत हो। धुरवा राम मरकाम जी हे, हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ लोक गायक। और इखर मन के इंटरव्यू मैं हा मोर मितान चैनल में ले चुके हो, आप मन देख चुके हो, कई बार देखे हो। तो आज हमर बीच में अउ बैठे हे, तो उखर मन से अउ जानबो, गोठ बात करबो, संगीत के बारे में चर्चा करबो। अभी जो समय चलत हे, खेती किसानी के समय चलत हे, खेती किसानी के बेरा हे, अउ खेती किसानी यदि हमन बात करन तो मरकाम जी के जब हमन इंटरव्यू करे रहेन, तो खेती किसानी भी जिक्र करे रहिसे मन ह कि शुरुआती दौर में मन नांगर भी जोते, खेती किसानी भी करे अउ ददरिया के गीत ला मस्त गावय। तो वही गीत ला गुनगुनात गुनगुनात खेती किसानी भी करे मरकाम जी ह। तो आज हमर चर्चा के विषय रही खेती किसानी से संबंधित, ज़्यादातर गोठ बात रही अउ कला संगीत के बारे में तो चर्चा करबो ही। तो संगवारी हो, बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में। वरिष्ठ लोक गायक धुरवा राम मरकाम जी से चर्चा करबो। हमर बीच में हमर विशेष सहयोगी राकेश देवांगन जी हमर बीच में हे, जोन ह गंडई के स्थानीय हमर सहयोगी के भूमिका निभाथे और ओखर मन से भी हमन ह गोठ बात करबो, चर्चा करबो। मरकाम जी, जय जोहार हे, बहुत बहुत स्वागत हे मोर मितान में। हाँ, सुन ना, मोर मितान के जतका भी सुनइया मन ला जय जोहार। और मोरे कहना है, आप मन जेन पसंद करथो, और हमर देवांगन जी बोलत हे कि छत्तीसगढ़ के अब किसानी गीत, तो किसान हमर भगवान हे। उमन यदि कहीं कुछ नहीं बोही, त हमन काला खाबो? एकर सेती मैं कहत हँव, हमार जेन छत्तीसगढ़ के किसान का, भारत में किसान हे, वो हमार बर भगवान हे। जी। हम एकर सेती देवांगन जी हर समय हमन ला भगवान मानथन। तो एक ठी मोर गीत हे, तो धन धन रे छत्तीसगढ़ के भैया मोर किसान। फिर एक बार आप ला ये करत हूँ कि धन धन रे छत्तीसगढ़ के भैया मोर किसान, और तहीं सबो के देवता धामी, तहीं हा चारों धाम। धन धन रे छत्तीसगढ़ के भैया मोर किसान। हैं? हरियर लुगला पहिर के धरती आशीष दे बर आगे। अरे हरियर लुगला पहिर के धरती आशीष दे बर आगे। अरे सुआ के ताली खोर खोर मा कर्मा ददरिया के तान। धन धन रे छत्तीसगढ़ के भैया मोर किसान। क्या बात है, वाकई में बहुत सुघर मरकाम जी। शुरुआत में आपके जब इंटरव्यू करे रहेन हमन ह, मोला याद आथे, पहली इंटरव्यू शायद आपके मैं ह वीडियो इंटरव्यू मैं ही ले रहे हूँ मोर ख्याल से। नहीं। सौभाग्य मिले रहिस मोला। ना देवांगन जी, आप पहली गले तो तब तो बगरे हे पूरा चंदैनी कस। आप पहली इंटरव्यू ले हो, आप ला लाखों लाखों गाड़ा गाड़ा जोहार हे देवांगन जी। आप पहली मोला हर जगह बगरवाए हो, चंदैनी सही। बिल्कुल मरकाम जी, जैसे आप मन के पहली इंटरव्यू हमन करे रहेन, त चर्चा ओमे करे रहे हो आप मन कि शुरुआती दौर में आप मन किसानी भी करे रहो, नांगर भी जोते हो। जबकि ऐसे है देवांगन जी, अब वो भाई ऐसे वो बात ल मैं नहीं कह सकूँ, पर हाँ, भांचा ह 1 एकड़ जमीन दे रहिस मोला। जी, जी। है नी? तो ममा, एमे नांगर जोत दे, अइसे किहिस। तो माता घर गे रहेंव, तो वो हल ल चलात मोला भाई, अब देख भाई, अपन उमर में चलाए हंव, अउ अब कहाँ चला सकूँ? तो एकर सेती हमन हमेशा माँ धरती के ही गुन गाथन हमन। ये नहीं रही तो संसार नहीं रहे। हमन कई चीज के प्रति किसान मन ला, हम किसान नहीं हन भाई, गरीब आदमी हन, उमन कमाथे, हमला देथे, तब खाथन। तो हर समय धरती मइया के गुन ला मैं हमेशा गाथंव। जी। काबर? मोर आदत हे। तो धरती मैया गुन तोर गावंव, तोर चरण के धोवन मुड़ी मा चढ़ावंव। ओ धरती मैया, मैया गुन तोर गावंव। ओ धरती मैया, मैया गुन तोर गावंव। चंदा सूरज तोर आरती उतारे दाई, सावन के रिमझिम पानी पाँव पखारे हो। सावन के रिमझिम पानी पाँव पखारे हो। बड़े पावन तोर राजिम लोचन, पापी ल तारे दाई, पापी ल तारे हो। तोर चरण के धोवन मुड़ी मा चढ़ावंव। धरती मैया, मैया गुन तोर गावंव। ओ धरती मैया, मैया गुन तोर गावंव। धरती मैया, मैया गुन तोर गावंव। हमन अइसन प्रकार के धरती माता के सेवा बजाथन। अउ जतका भी हमर श्रोता मन सुनत होही, का हे का दांत नहीं हे भाई, एकर सेती में कोई आवाज में कोई फरक परत होही, तो मोला माफ कर देहू, काबर अब वो आवाजे नहीं हे, दांते नहीं हे, तो काला गावंव? नहीं तो शेर हा शेरे रहिथे, आवाज जब जहर जथे। आज भी हमर देवांगन जी, दिलीप देवांगन जी हमर पास आथे अउ मोर इंटरव्यू लेथे, मैं अतका खुश हो जाता हूँ। वाह वाह, पहली बार वो मोर इंटरव्यू लीस, अरे वाह, खुश हो गए मैं। आवाज छत्तीसगढ़ बगर गे, ओकर जेन इंटरव्यू लीस तेन हा। मैं दिलीप देवांगन ला करोड़ों करोड़ों का भाई गाड़ा गाड़ा जोहार हे। अउ आपो मन ला गाड़ा गाड़ा धन्यवाद हे, जोहार हे, जोन हमला अवसर दे हो। अउ हमर अपन आप ला हम परम सौभाग्यशाली मानथन मरकाम जी कि आपके साथ आज बैठे के अवसर प्राप्त होथे, आपसे गोठ बात करे के अवसर मिलथे हमला। काबर कि यदि हमन बात करन बचपन से आप ला जो आकाशवाणी में सुनत आए रहेन हमन ह, अउ स्वयं देखना अपन आप में बहुत बड़े हम उपलब्धि मानथन। मरकाम जी, जी। ज्यादातर आप मन ह धरती मैया, खेती किसानी, किसान मन के बारे में बहुत गीत गाए हो। हाँ। एकर कारण का हे? का सेती आप मन ला ये जो किसानी अउ धरती मैया के जो है गीत के प्रति? एक चीज अउ हे देवांगन जी, यदि किसान धरती नहीं कमाही, तो हमार जैसे, हमारे पास धरती नहीं है, वो कमाही हम खाबो, तो वो मन नहीं कमाही तो हमर फिर भूख तो मर जाबो गा। एकर सेती हम किसान ला भगवान समझथन। वो भगवान हे हमार बर, भुइयां के भगवान, भुइयां के भगवान, भुइयां के भगवान उमन। उमन कमाथे, हमन खाथन। हमार बर भुइयां के भगवान हे देवांगन जी। जतका भी किसान हे छत्तीसगढ़ में का पूरा भारत में, वो हमार बर भगवान हे। जी। मैं उनकर हाथ जोड़त हूँ, अइसने कमाओ भैया, हमन निकम्मा आदमी ला न खवाओ। अरे नहीं मरकाम जी, अइसन बात नहीं है। कहीं ना कहीं आपो मन हा सेवा करत हो गीत के माध्यम से, किसान के जो है आप गाथा गात हो अपन गीत संगीत के माध्यम से धरती मैया के, आपो मन हा बहुत सुघर कार्य करत हो। राकेश भाई हमर बीच में है, स्थानीय हमर सहयोगी गंडई के। हाँ। कुछ प्रश्न होही आप मन के जो मरकाम जी ला पूछना चाहू? जय जोहार संगवारी हो, मोर मितान देखइया मन ला। एक ठो फरमाइश रहिस मोर गाना हा, ए नदिया बेईमान जंवारा ला झिकत लेगे। एखर गाना के माध्यम से हमला समझा देतिस, थोड़ा सुना देतिस, तो हम हा जानते नहीं कि ए नदिया बेईमान जंवारा ला झिकत लेगे। काबर झिकत लेगत? कैसे झक के झिकत लेगत हे, अउ काबर झिकत लेगत हे, एला हम हा जानना चाहथन कि हमला वो गाना में बहुत रुचि है। सुने भी हन और हमारे सब सुनथन भी, पब्लिक में देखथन भी। तो हमन ह ये नदिया बेईमान जंवारा ला हमर चाचा गा के हमला सुना देतिस अच्छा तरीका से, अउ समझा भी देतिस, तो एला हम जानकारी बिल्कुल लेते हैं। मरकाम जी। हेलो, ऐसे बात है, हमन ग्राम गंडई टिकरीपार में रहिथन। हमारे यहाँ पहले रपटा रहिस हे, आज भी है। और वो समय इतना पूर आय, बड़े बड़े गोला मन आय, तो एक झन हमारे यहाँ के जवानीन टूरी हा बोहाय ल धर लिस। अच्छा। तो मैं वही करे नहाय ल गे रहूँ मैं। तो बिचारी बोहावत हे, तो ओला बचाना जरूरी है। ओला खींच के ला लेन हमन। अरे वो मर जाती नहीं तो बिचारी है। तब ले वो गीत ला बना देव। अरे ये नदिया बेईमान जंवारा ल झिकत ले गे राम। अरे हाय रे, हाय जंवारा ल झिकत ले गे राम। अरे ये नदिया बेईमान जंवारा ल झिकत ले गे। पूर आथे, झिकथे नहीं जी। हाँ। हैं? तब मैं कहूँ, कैसे ढंग के रहे हो गए? तो माटी के मटकुरिया बना ले, पीतल के दरवाजा, राजा पीतल के दरवाजा। अरे भूरी भैंस के दूध दुहा ले, और गंडई वाले राजा गा चिटिक दूध पी ले ना। अरे गरम गरम गा चिटिक दूध पी ले। ये नदिया बेईमान जंवारा ल झिकत ले गे। अब ऐसे है देवांगन जी, गीत के हर बोल, हर मोड़ हमारे पास। मैं लोकगीत के गवैया हूँ, रचना गीत मोला बहुत कम, पर आजकल रचना गीत में भी बहुत रुचि लगथे मोला। जैसे, अरे कहिले कहिले अपन मन के कहिले, अरे कहिले कहिले अपन मन के कहिले, अरे आही एक दिन समे मोर रहिले। कहिले कहिले अपन मन के कहिले, अरे आही एक दिन समे मोर रहिले। अरे मुचमुचा ले जवानी के चढ़ती, अरे मुचमुचा ले जवानी के चढ़ती, अरे मुचमुचा ले जवानी के चढ़ती, साध पुरही बुढ़ाती मा रहिले। कहिले कहिले जवान हस तो बढ़िया है, और जब सियान होबे तब साध पुरही बुढ़ाती मा रहिले। कहिले कहिले हमन अइसन गीत के भाई, आप मन के आशीर्वाद में देवांगन जी ट्यूनिंग करथन, जैसे अभी शिवानी जंगल जी गाए हे गीत ला, कनिहा म तोर करधन, अउ पाँव म सांटी, पाँव म सांटी, पाँव म सांटी। अभी ओकर धुन बदल देबो हम। मुड़ म बोहे मरकी, मरकी, मरकी। हाँ? देख, कतका बार होथे। कनिहा म तोर करधन, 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 अउ पाँव म सांटी, मुड़ म बोहे मरकी, मरकी। एमा का मोहनी डारे रे, का जादू डारे रे, अउ चाल लहरिया तोर, कनिहा म तोर करधन, करधन, करधन। क्या बात है, वाह मरकाम जी, खुश कर देथो जनता ला हो। पूरा जनता मन आप ला सुने बर, यही चीज सुने बर और देखे बर तरसत रथे। निश्चित। भाई ये बताओ, जी, जी। जतका बेला बदल दी धुन, हाँ। वो का करी? कंप्लीट हमला करी। जी, जी। इतना बेहतरीन। मोर तो याद रहिसे देवांगन जी, मोला अइसने करना रहिसे। और जेन मैं सीधा सीधा गा दे हूँ, उहिल गा के खुश हो गए वह। फिर अभी देख कैसे लगथे। वाकई में। कनिहा म तोर करधन, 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 करधन। कनिहा म तोर करधन, अउ पाँव म सांटी तोर, तोर, तोर। मुड़ म बोहे मरकी, हिरनी कस आँखी तोर, तोर, तोर। एमा का मोहनी डारे रे, का जादू डारे ना, अउ चाल लहरिया तोर। कनिहा म तोर करधन, करधन, करधन। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया काका जी। अरे आधा सरग ले उड़े लभरिया, हाय रे, हाय रे, हाय रे, उड़े लभरी, उड़े लभरी, उड़े लभरी, उड़े लभरिया। मोर जवानी के कल्पना जंवारा, हाय रे, हाय रे, तू ही लपरी, ए तू ही लपरी, ए तू ही लपरी। ए माँ का जादू डरेना, का मोहनी डरेना, अउ चाल लहरिया तोर। कनिहा म तोर करधन, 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 करधन। क्या बात है मरकाम जी। बहुत बढ़िया। हमर दुर्गाराम चाचा कलाकार हे। माखुर बारी चरल पोइया, हाय रे, हाय रे, चरल पोई, चरल पोई, चरल पोइया, एको घड़ी नहीं तो देखो जंवारा, हाय रे, हाय रे, जरत कोइया, हाय रे, हाय रे, जरत कोइया। ए माँ का जादू डरेना, का मोहनी डरेना, अउ चाल लहरिया तोर। कनिहा म तोर करधन, करधन, करधन। ठीक है ना? क्या बात है। बढ़िया, क्या बात। नवा नवा रूप में आप पेश कर देथो, ऐसे ऐसे आप मन के जो तरीका है गीत ला तैयार करे के, वाकई में अद्भुत है मरकाम जी। यदि हमन बात करन पुराना समय में, जब किसानी के समय चलतिस, तो खेत खार भर जो है किसान नींदे कोड़े ल जातिस या फिर नांगर चला, ददरिया चले। वो समय देवांगन जी, ठाड़ ददरिया कथे ओला। ठाड़ ददरिया। अरे का करी डारेंव काखर बुध में वो, अन्न पानी नहीं सुहाए मोर जंवारा। ये तोरे के सुध में वो अन्न पानी। तो पूरा मन एक साथ बोले, एक तरफ मावा लोगन और एक तरफ माई लोगन। अच्छा। वो समय नांगर जोते गा। अब आप तो ट्रैक्टर के जमाना आ गए। आधुनिक जमाना में हमार पूरा छत्तीसगढ़ के जेन सांस्कृतिक प्रोग्राम जेन है, वो पूरा लुप्त होथे देवांगन जी, मोला बहुत दुख लगथे। ओकर बाद में प्रयास करथों मैं, हाँ, मोर जतका भी छत्तीसगढ़ में कलाकार है, ओला जागृत करना चाहत हूँ। मोर यही काम भैया, मैं तो कल चल दूँ। अभी आप मन ला लंबा समय तक रहना है। अरे कौन नहीं भगवान? नहीं, नहीं। पर आप जो लंबा समय बोले हो ना, ये तन के नहीं ये ठिकाना जी, ठिकाना जी, सबला एक दिन जाना है। ये तन के नहीं ये ठिकाना जी, ठिकाना जी, सबला एक दिन जाना है। और का है, धन दोगानी काम नहीं आवे, बेटा बहू हा घलो काम नहीं आवे। पैसा के रहा तो तोर बेटा बहू बढ़िया भाई, और धन दोगानी तो बढ़िया तोला खा दी, और सिरा गे तो निकाल गलती मलती से लोग, हाँ, हाँ, हमार घर कहाँ आगे है इसी की। सबके बेटा कथे, अच्छा करे भगवान, मोला दू बेटा दे रिहिस, ले गे, अच्छा है, सात बेटी के बाप हूँ मैं, और सबके बियाह बर कर दे देवांगन जी, मोला कोई फिकर नहीं लगे भाई। एक दिन मरना है, एक दिन मरना है, मरना ला कोई रोक नहीं सके, है नहीं भाई? भगवान के देन ये है, 8 दिन के अंदर मरना है। तो हमारे ये कहना है कि भैया, जतका भी संसार में जतका भी जियत हे, अपन परिवार ले अलग मत हो, बेटा बहू ला सब ला हिल मिल के रहो, तभे तुमला खाए पिए दिही। नहीं तो मैं देखे हूँ, 50-50 एकड़ जमीन वाले ला बेटा खाए नहीं दे, बता। अब मैं सुनता था, बकायदा सुनती, हमार से 1 एकड़ जमीन नहीं है, हम लोग कौन, हमार बेटा घलो नहीं है, हम लोग कौन खाए दी, भीख मांगबो? ये सब रोना है सर, और बहुत दुख लगथे मोला। मैं बहुत भावुक आदमी हूँ, मोला अतका दुख लगथे, ये संसार में कार पैदा करिस मोला कहिथों। समझे? गरीब आदमी ला कलाकार नहीं होना चाहिए। कलाकार तो वो आदमी है, जैसे अमिताभ बच्चन जी है और सलमान खान है, है ना भाई, और अक्षय कुमार जी हैं, अइसन मतलब कलाकार, शत्रुघ्न सिन्हा जी हैं, राजेश खन्ना जी हैं, अइसन मन कलाकार मन। देख, हमला जबरदस्ती चूतिया बना के भगवान ह कलाकार भेजवा दे गा। छत्तीसगढ़ में जा गाबे रे कहिके, ना भोंगू नहीं है, कुछ नहीं है, अच्छा नहीं लगे। हर समय हम अपन कलाकारी होते हुए भी और सब पसंद करथे तो कलाकार हन, और कोई पसंद नहीं करही तो भोंगू हन। मतलब बहुत दुख लगथे देवांगन जी। कभी कभी रात में सोचथंव मैं, कहाँ कहाँ कलाकारी बन गे दादा, और जाए बर कहिबे तो बड़े बड़े जगह चल दें जी। इखर मन तो मैं बैठ के ये पिए हूँ, चाय कॉफी पिए हूँ। तो जी, अइसन आदमी मन संग मिल गे गा, पर ऐसी चीजें देवांगन जी, कोई भी चीज में कभी कभी सोचबे ना, तो बड़ा दुख लगथे। काबर, हे भगवान, तेकर ले उठा के ले जाना का मतलब है? अब घर में कोई नहीं है, सात बेटी भेजवा देन पूरा ससुराल।